मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोच गोठ यूट्यूब चैनल म आप सब झन के स्वागत हे। अपने ही अपनों को गिराते हैं, ये बात ला सुने ही होहा। जी हाँ संगवारी हो, ये बीतत हे अभी छत्तीसगढ़ी फिल्म दुनिया म। अउ छत्तीसगढ़ी फिल्म दुनिया के सबसे बड़े काला सच आज हमन आप मन ला बताबो। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानथव कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म ही नहीं, बल्कि बहुत सारा जगह म मनखे के ना बढ़े के कारण एक ही बात होथे। आज हमन उही बारे म बात करबो। संगवारी हो, आदमी के सफलता के मात्र दो कारण होथे। पहला, या तो वो कठिन मेहनत करथे, संघर्ष करथे अउ अपन मकाम पाए बर बहुत सारा मेहनत करथे अउ लगातार मेहनत करथे। अउ दूसरा, या तो वो ह कोई दूसरा के काम म अड़ंगा डालथे अउ ओला नीचे गिराए के कोशिश करथे। जी हाँ संगवारी हो, इही काला सच के बारे म आज आप मन ला बताबो हमन ये वीडियो के माध्यम से। त हमन फिल्म लाइन के जुड़े ये बहुत बड़े समस्या अउ चर्चा के विषय हे, जेन ला आप मन ला ये वीडियो के माध्यम से बतायल जात हन। त 2 मिनट पक्का ध्यान से सुनहू। त संगवारी हो, आप मन देख सकथव पोस्टर के ऊपर पोस्टर लगे, पहला पोस्टर, दूसरा पोस्टर, ये देख सकथव, फ्लेक्स के ऊपर पोस्टर लगे हे। त संगवारी हो, पहला पोस्टर के ऊपर बात करथन त आप मन देख सकथव नीचे में पोस्टर लगे हे दुल्हिन पिया के। जी हाँ संगवारी हो, नीचे में पोस्टर लगे हे, ओकर ऊपर में पोस्टर लगे हे मोर मया ला राखे रहिबे। संगवारी हो, आप मन देख सकथव कि मोर मया ला राखे रहिबे फिल्म पहली ही 12 अगस्त के रिलीज हो गे रहिस हे। फिर दुल्हिन पिया के पोस्टर के ऊपर पोस्टर लगाए हे कि फिल्म शानदार तीसरा सप्ताह। तो संगवारी हो, ये नहीं होना चाहिए। आप मन खुद छत्तीसगढ़ ला सपोर्ट नहीं करत हव, ओला दबात हव। मोर फिल्म, मोर फिल्म करके आप मन ओला प्रमोट करत हव, दूसरा के फिल्म ला दबात हव। ये ला बोल के चिपकाए होहू या खुद जाके चिपकाए होहू, ये गलती मत करो यार, ये अच्छा बात थोड़ी है। हाँ, आप मन अपने इंडस्ट्री ला गंदा करत हव आप मन, ये ऐसे नहीं होना चाहिए भाई। फिर वही बात देखो, यहाँ पास हो देख, दूसरा पोस्टर में दिख जा सकत है दुल्हिन पिया के पोस्टर के ऊपर, फ्लेक्स के ऊपर फिर से फ्लेक्स चिपके हे मया होगे रे के, जेन पिक्चर ह 2 तारीख के रिलीज होने वाला है। अरे भाई, जेन 26 तारीख के रिलीज होए, पहले ओला प्रमोट करन दे, ओला चलन दे न भाई, तोला पोस्टर चिपकाना, कोई दूसरा जगह चिपका, ये का बात होथे? आपे मन बताओ। छत्तीसगढ़ी फिल्म के मनखे मन ला देख के मोला तो बड़ा अफसोस होथे। आप मन ला कइसे होथे, कमेंट करके बताहा। हो गे उद्धार छत्तीसगढ़ी फिल्म दुनिया के।